अइसे लगत फुल तबाही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुबह के राम राम। मैं जा दौड़े बर जाहूँ कहिके सुबह लुच गे हूँ अउ तैयार हो गे हूँ। देख सकत हो सुबह के चंदा आप मन ह। बने रहो मोर सन ब्लॉग में, कंटिन्यू देखत रहो मोर वीडियो ला। ओ घर जात हूँ मैं जूता पहिने बर। देख सकत हो चाची अउ दादी उठ गे हे, काम करत सुबह सुबह ले। मैं यहाँ जाहूँ, जूता पहिनहूँ, फिर चले अपन रे भैया दौड़े बर। ए चले, चप्पल ल हेरे हूँ, जूता ल पहिने हूँ, जय देवता पथरा देवता मोर। तो संगवारी हो, मैं दौड़ के आ गया फाइनली, अउ मैं यहाँ स्कूल में हबो। देख सकत हो, सुन सकत हो आप मन, मंदिर में गाना चलत हे। तो देखो मोर हम पूरा पसीना पसीना, थक गए हन यार, पूरा पसीना पसीना हो गए है। तो हमन ओती जाबो। तो संगवारी हो, फाइनली मैं घर आ गया, मोर एक्सरसाइज कंप्लीट हो गया, रनिंग से आ गया घर, है ना। अच्छी रही फिर आगे दर्पण में सुबह सुबह लागे चिरई है। चान यार चिरई। तो हम खाबो हम साबूदाना सुबह ले। घर में भी एक्सरसाइज करत रहे, वो भी हो गए। अभी कितना बजा? 7:30। तो मैं गे रहा 5 बजे के, 5 बजे गे रहा रनिंग में, अब आ गया हूँ। हो गया हमार घर बनत, तेला दिखा सब मन ला। तो संगवारी हो, ती पापा अउ चाचा मन काम करत हे, अउ वह काम करैया। देखो, थोड़े देर बाद महूँ जाने वाला हूँ, महूँ करहूँ काम। अउ सुबह ले काम लगे हे, 2 बजे छुट्टी हो जाथे, 10 बजे खाना खाल जाथे। वो हमर घर, एती हमर पारा म पूरा घरे घर बनात हे। एती बनात। वहाँ बनिस, एती बनात। ए हरे हमर घर के गार्डन। तो संगवारी, ए हरे हमर घर के गार्डन। कैसे लगत फूल ह? तबाही लगत ना। देखो ए दे, मस्त गार्डन टाइप फूल उल लगा हन ए दे, छत म लगा हन रे भैया। तो संगवारी, सुबह के नजारा कुछ अलग ही रथे, देख सकत हो, मस्त फूल हे गुलाब हा। कैसे हे गा, बने दिखत नहीं? अउ हमर गांव बहुत घर बनत हे, देखो, ए जगह बनत हे, हमरो हे, हमरे पारा म तीन चार ठन घर बनत हे। अउ सुबह के नजारा देखो, मस्त बादर कैसे दिखत हे, तबाही टाइप। तो महूँ जाहूँ काम करे बर, ठीक है, मिलथन बात बाद में, आज के लिए बस इतना ही। और घर बनात ओकर वीडियो भी बनाहूँ, काम करत हन ओकर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।